मंत्री अच्छा रखना चाहिए, चापलूस मंत्री अच्छा नोहे। हाँ, आइट साइड में जे रथे ते आदमी ईमानदार होना चाहिए। राज ला कोन गिराथे? चापलूस ह। काबर? ओला मीठ मीठ गोठिया के अपन उल्लू सीधा करना हे, हैं? मंत्री अच्छा, हाँ, राज वैद अउ गुरु, ये मन अच्छा होना चाहिए, सच्चा होना चाहिए, तब तोर जीवन के विकास होही। अउ तोर अगल बगल तोर पालिश मरइया हे, त तोला गिरा दिही, तोर विकास नहीं होय। बोलो बजरंग बली की जय हो। कोई लाख करे चतुराई, करम का लेख मिटे ना भाई। बड़ा सुंदर भजन गाए हे पुराना भजन वाला मन। बोलो शंकर भगवान की जय हो। हम कतको होशियारी कर ले, लेकिन वही होही जे भगवान ला मुद्दई लाख बुरा चाहे तो क्या होता है, वही होता है जो मंजूरे खुदा होता है। ओकर दया हे त सजे हे, ओकर मन नहीं रही त 1 मिनट में उजाड़ दिही। हमर सोचे ल कुछ नहीं होय, ओ चाही तब पूरा होता। एक जगह के बात, दू ठन कार्यक्रम राखे रहा, एक ठन गांव में दू ठन कार्यक्रम राखे रहा, तुंहर गांव में होथे तइसने, एक ठन झांकी अउ एक ठन कीर्तन, अउ कीर्तन हमरे रहा, अउ झांकी हा हमर फिंगेश्वर डहन के रहिस। बोलो दुर्गा मैया की जय हो। दूनों झांकी हमरे इलाका के, अउ वो गांव लगाए रहिस काम बुता, बस्ती में काम बुता, अउ दिन मान चालू होना रहिस, अउ रात तक बंद। त दू ठन मंडली, दूनों एक गाड़ी पहुंच गे गांव में, दूनों कीर्तन वाला तको अउ झांकी वाला तको। स्वागत करिन बस्ती वाला मन, काम बुता बंद रहय। बड़े जान बाड़ा म डेरा दिन गौंटिया घर, बड़े जान हाल, एक कोंटा म कीर्तन वाला, एक कोंटा म झांकी। चाय वाय पिएन, अउ चाय पिए के बाद झांकी वाला का अध्यक्ष, झांकी वाला मन डबल कार्यक्रम झोंक डारे रहय। एक जगह थे, हमन पहिली मार देबो, दूसरा गांव। अब ये लव हमर पहिली हो गे रहय, कीर्तन कार्यक्रम पहिली होही, अउ झांकी हा, झांकी वाला अध्यक्ष कथे, हमन पहिली करतेन का गा, तुंहर तो एके जगह, हमन कथन, हाँ भाई, हमर एके जगह हे। पाँव परत महाराज, तुंहर ला, हमर बात करहू, हमन डबल ले डारे। मैं कथों, कोई बात नहीं, हमन रात के कर लेबो, जाओ। लेकिन याद रहे, जल्दी बंद करहू, एकदम ज्यादा मत लमाहू। नहीं, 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 हमन शॉर्टकट में किही, अउ झांकी चालू। एक कोंटा मुँहचे सम्हरे चालू अउ झांकी वाला मन, अउ हमन बइठे रह। सम्हर सम्हर के जावत जाय, नाच नाच के आवत जाय, सम्हर सम्हर के नाच नाच के। अवई दवई तो झांकी। हाँ, अब्बड़ लंबा खींच दिन वो। ये मन कोचके मोला। हमर पहिली रहिस तेला कर कर। अतका बेर ले हमन घर चल दे रहे। त एक झन संवरत रहा, तेकर मोरो जी खिसिया गे। एक झन मेकअप करत हे, तेकर कर गेंव पाछू डहर ले पूछेंव, "कस बाबू, तुंहर झांकी कतका बेर बंद होथे?" त वो मेकअप करत रहा, ते का कहा, "मैं निकलथों, बंद होथे," कहा। "मैं निकलथों, बंद होथे," कहा। मैं कथों, "ते जल्दी निकल मोर बाप।" त वो का कहा, "वो मोर तो अभी मेकअप नहीं होय गा।" त ते काय बनत हस जी? मैं काली माता बनत हों, महाकाली दर्शन हमर आखिरी सीन हे। मैं कथों जल्दी संभर। अउ बइठे छत, अउ जब ओकर मेकअप पूरा होइस, अउ सब पहिन ओढ़ के खड़े होइस, सेम टू ये दाई खतरनाक काली। हम मन देखन ग, अरे दांत रे, ओरिजिनल मेकअप महाकाली। अब वो संभर के अपन सामान वामान ला खोजिस धरे दुराए, त तलवार उइला अमरा गे। ओकर बाद पेटी मन ला खोले, सब सामान ला तितिर बितिर फेंके। को जनी अउ काला खोजत रहाय ते, वो सामान नी मिलिस धुन का होइस ते, निकालिस बीड़ी। अउ सुलगइस, अउ फकर फकर पिए। मोला भारी गुस्सा लागिस। मैं कथों, "एती आ, फक फक पियत पियत अइस काय? तोला शरम नी लागे, काली माता बने हस अउ बीड़ी पीथस, एको दाना मर्यादा हे? तब वो का किहिस, वो सम्हरे ते, मैं जिंदगी में मेकअप के बाद बीड़ी माखुर नी पिए हूँ महाराज, लेकिन मोला मजबूरी हे अभी। कइसे? मोर दिमाग काम नी करत हे का? त का होगे? सब ला जोरे हे दोकहा मन, मोर खप्पर ला भुला गे हे। अउ ओकर गाना चालू होगे रहय। आ दाई। त मैं काला धर के निकलों गो, तेकर सेती बीड़ी पियत हों का? मैं कथों ते चुपचाप रह, मैं व्यवस्था करत हों। दिन मान तो चालू होय, आघू के लइका मन ला इशारा से बलाएंव, पांच छे झन लइका आगे। काय महाराज? तुंहर घर परई हे रे, परई? त वो आघू वाला लइका का कहा, हमर घर तो गैस सिलेंडर में रांधथे का। मरना हे। फेर सेकंड नंबर के ल पूछे, तुंहर घर परई? त वो तो जे पाए, उज्ज्वलम सब ल बंटा हे, सब गैस सिलेंडर। मैं कथों कोई मतलब नहीं हे, जाओ। त एक झन लइका संकोच के मारे खड़े रहय, अउ ये मन गिस त बाद में आइस, महाराज, काय? हमर बखरी दहन फेंका हे एक ठन। मैं कथों जा दौड़त लानबे। अब बीन के लानिस झर्रा के, त फेंकाय परई बने रही का? कोर ह टूट गे रहा। अब वो काली माता गाना चालू होगे हे ना, मैं कथों तोर गाना चालू होगे हे, फुटहा परई ल धर, खप्पर बना अउ रे। सही में छेना ल गुड़िस, माटी तेल ल छितिस, भांग ले बार दिस, खप्पर तैयार। काली माता सन कोन कोन निकलिस? एक ठन बघवा, एक झन राक्षस। त सबले पहिली राक्षस अगुवइस सीन बनाए बर। हाँ, गर्जना करिस। चालू होगे महाकाली दर्शन। बघवा ढिला गे, बघवा ढिला गे, बघवा ढिला गे। बघवा ढिला गे, बघवा ढिला गे, बघवा ढिला गे। जय हो। रन भुइयां म दुर्गा दाई के बघवा ढिला गे। रन भुइयां म दुर्गा दाई के बघवा ढिला गे। जय हो। बघवा ढिला गे, बघवा ढिला गे, बघवा ढिला गे। बघवा ढिला गे, बघवा ढिला गे, बघवा ढिला गे। बोलो महाकाली माता की। जय हो। राक्षस ऊपर बघवा कूद दिस अउ राक्षस ला मार गिरइस। सीन बन गे झांकी के, राक्षस मरे पड़े हे, बघवा छाती में खड़े। तेकर बाद निकलिस लफ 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 जी। महाकाली दर्शन। चिहुर पर गे दाई, देखनी होगे, मिलखी नी मारे देखइया मन ये दाई। वो तो धक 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 खप्पर बरर तलवार, अउ उसने जीभ लामे, अउ बीट बीट ले करिया, बड़े बड़े, सबके नजर, अउ गाना चलत। अचानक खप्पर ह कस के बरिस अउ छेना ह टूट के नानचुन फुटहा परई दहान ले खाल्हे में गिरिस। त खाल्हे में कोन हे? बघवा। अउ वो मुखड़ा पहिने हे, तेमे दाढ़ी फिट हे। अउ वो छेना लुक गिरिस ते ह बघवा के दाढ़ी म अरझ गे। अउ बघवा ल पता नहीं, ओकर दाढ़ी चुन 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 लेसाय चालू। बघवा अइसे करेगा, कइसे चिटियन चिटियन ला। अब ओकरे दाढ़ी लेसात, अउ दाढ़ी लेसात लेसात मुखड़ा म आगी लग गे। बोलो दुर्गा मैया की। जय हो। अउ जब मुखड़ा म आग धर लीस, बघवा अइसे करे, अउ मन में कहाय बघवा बने ते, मैं मरे, मैं फोकट बघवा बने हूँ का। अब कस के पइसा चढ़त रहय ओतकी बेर, त वो बघवा देखे त बनेच पइसा चढ़त हे, लेकिन मुंह म आगी बरत हे। अब का किया जाए? त पूरा पब्लिक के नजर ह काली माता ऊपर रही, बघवा दहन कोई नहीं देखत, सब बघवा कथे इच मौका हे मोर दहन ल कोई नहीं देखत। अइसे रही ते ह, एके हाथ में अइसे थेबिस, अउ बरत मुखड़ा ला, सबके नजर तो काली माता, खलप ले हेरिस। अउ हेरिस अउ मढ़ा दिस खाल्हे में, अउ बिन मुखड़ा के पब्लिक ला पतच नी चलिस। बिन मुखड़ा के बघवा बन। तब बघवा बने हे ते बाँच गे। उत्ता धुर्रा म हेरिस अउ खाल्हे म मढ़ा दिस बरत मुखड़ा ला, त खाल्हे म कोन रहाय? राक्षस। अउ वो बरत मुखड़ा ओकर छाती म माड़ गे रहाय। अउ राक्षस ला रेसल में केहे रहाय, तोला मरे के एक्टिंग करना हे, हालना डुलना, त काकरो छाती म आगी बारबे, त बने करे ददा कही। ओ राक्षस हा आगी रगरगाय वो। भले रोजी नी दिही त मत दिही। मैं मरे बर राक्षस बन के सुते रहूं। कतका बेर ले सही गा। हाँ? बरत हे मुखड़ा छाती म तेला, लब ले धरिस अउ, धरिस अउ, धरिस अउ। बरत आगी ल एकदम आराम से धरही का कोनो? खपरा म आगी लेगत रथे दाई माई मन, ए घा ले वो घा। अउ कहूँ एको ठन अंगरा ह गिर गे, त कतको झन दिमागी रथे ते मन। टप ले अंगरा ल धर के जोर देथे, नी जरे। तइसने छाती म बरत हे ते मुखड़ा ल, अउ राक्षस बने हे ते, धरिस अउ फेंक दिस। उत्ता धुर्रा म कति गिस ते हा पता? वो नेत के नी फेंकिस गा, अपन बचाना हे। त वो कति फेंका गे पब्लिक डहन। त आघू में एक झन डोकरी बइठे रहाय। अब्बड़ शौकीन हो, एद मोर डहन ला देखत रहा। अउ फेंकिस ते ओकर ओंटी म गिर गे हो। डोकरी के लुगरा बरे के चालू। त डोकरी खड़े होके झांकी वाला मन ला अइसे करे, "बचाओ दादा, बचाओ।" त पाछू पब्लिक समझे डोकरी ल देवता चढ़े। अउ पूरा लुगरा म ओकर आगी बरत रहा। बाद में जब पब्लिक डहन पलटिस, तब पब्लिक भड़क गे। डोकरी लेगिन, कंबल ओढ़ा के आगी ल बुथाइन, झांकी बंद हो गे। बोलो दुर्गा मैया की जय हो। हाँ, बताए के मतलब का हे? एकर दया हे, त साज ल सजा दिही, मंच ल सजा दिही। अउ एकर दया नहीं हे, 2 मिनट में तोर सब्बो गाना बजना उझर जाही। बोलो दुर्गा मैया की जय हो। बनाने वाला भगवान। हाँ? तो आज दशरथ महाराज के जिंदगी उथल पुथल हो गे। हाँ? दशरथ नारी बन के कन्या ल जनम दिस अंग देश में, राजा रोमपाद के नारी बन के, जेकर नाम होइस शांता। बोलो शांता राजकुमारी की जय हो। एती एकर खोजा चालू, दशरथ खोजा, दशरथ खोजा, सुमंत करे भैया, सुमंत करे। आत्मा वही रहता, काया बदल जाते हैं। आत्मा वही रहता है, काया बदल जाते हैं। जो जैसा कर्म करता है, जो जैसा कर्म करता है, वैसा फल पाते हैं। आईना वही रहता, चेहरे बदल जाते। आईना वही रहता है, चेहरे बदल जाते हैं। आत्मा वही रहता, काया बदल जाती। आत्मा वही रहता है, काया बदल जाती। बोलो राजा रामचंद्र की जय हो। सुमंत राजा दशरथ के रथ के निशान के चिन्हा देखत देखत सरोवर तक पहुंच गे। बोलो दुर्गा मैया की जय हो। बड़ा चालाक मंत्री रिहिस, होशियार ज्ञानवान। सुमंत तलाशी करते सरोवर तक पहुंचिस अउ सरोवर के बाद रथ तो मिलिस, राजा दशरथ नहीं मिलिस। अब कहां जाए? ये सरोवर से होय हे जो कुछ खेल पाल। सुमंत ज्ञानी रिहिस। आसपास टटोले लगे, कुछ दूर में सिंगी ऋषि के आश्रम मिलिस। बोलो सिंगी ऋषि महाराज की जय हो। शरण पड़ गे सुमंत जी, अउ सब दुख हाल ल बताइस, ते तो त्रिकालदर्शी हस। ओतका बड़ा अयोध्या के राजा दशरथ गायब हे, अउ ओकर रथ इही सरोवर कर हे महाराज। ये सरोवर में अइसे का माजरा? संगवारी हो, आप मन ला ये वीडियो हा बने लागिस होही, त ये वीडियो ला लाइक करहू, कमेंट करहू अउ शेयर जरूर करहू। अउ हाँ संगवारी हो, मोर चैनल में नवा आए होहू, त मोर चैनल ला सब्सक्राइब कर देहू। आप सब ला जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय भारत।